सोलह के जवानी हमर बाटे अगिया हाई के करम में दम बाकी खोली हमर फहाइल। हाँ हाँ 16 के उम्र हमर बाटे अगिया हाई के करम में दम बाकी खोली हमर फहाइल। 16 के जवानी हमर बाटे अगिया हाई के करम में दम बाकी खोली हमर फहाइल। ढोरिया के नीचे न चला बाबू रेला बहा नीचे नहीं तक बाबू लहंगा में झेलबा नीचे नहीं तक बाबू लहंगा में झेलबा। अरे 16 की जवानी हमर बाटे अगिया हाई के करम में दम बाकी खोली हमर फहाइल। ढोरिया के नीचे न चला बाबू रेलबा नीचे नहीं तक बाबू लहंगा में झेलबा नीचे नहीं तक बाबू लहंगा में झेलबा। म्यूजिक बाय मनोज मनमोही। कंचन राज मुजफ्फरपुर कंचन राज मुजफ्फरपुर कंचन राज मुजफ्फरपुर। कमरल चिल्ला हमर बाटे चारा काठा में एने ओने तकब त झोंक दे हम भाठा में। कमरल चिल्ला हमर बाटे चारा काठा में एने ओने तकब त झोंक दे हम भाठा में। लइकन के बाबू नाही खेले वाला खेलबा नीचे नहीं तक बाबू लहंगा में झेलबा नीचे नहीं तक बाबू लहंगा में झेलबा। कंचन राज मुजफ्फरपुर कंचन राज मुजफ्फरपुर कंचन राज मुजफ्फरपुर। मारसल मुकेश आज देखेम तोहर पावर राइटर सूर्या के कोई सन बटावर। हाँ मारसल मुकेश देखेम आज पावर राइटर सूर्या के कोई सन बटावर। सरोज मनोज के माथा पूरा फेलबा नीचे नहीं तक बाबू लहंगा में झेलबा नीचे नहीं तक बाबू लहंगा में झेलबा। अरे 16 की जवानी हमर बाटे अगिया हाई के करम में दम बाकी खोली हमर फहाइल। ढोरिया के नीचे न चला बाबू रेलबा नीचे नहीं तक बाबू